हेलो। हेलो। एखर आँखी कान नइ दिखत हे। मोर ऊपर झपावत हे, लउठी मार, पेट ल बेच दे रहिस हे। संगवारी हो, एखर अन्याय ल मैं काला बताहूँ जी। कोन हस रे अंधरा तैं? मोला धक्का मारस, तोला पहुंचा ले ले बेटा। वाह। हाँ। तैं यहाँ ले ले पहिली ही ले। तोला मैं पहुंचा ले ले बेटा। कतका धक्का मारइया हो। तरी बोल्डर तक हेरे हाथ लग गे। अब पता लगिस बेटा तोला कइसे लगिस। मोला धक्का मारे। माँ कसम, ये दइहान ए का जी? हव, हव। तभे यहाँ बोल्डर में हक हक लगत था। माँ तोर बड़े हाथ टूट जाही, बता देत हँव। पहिली बार अइसन धरती में बारंबार प्रणाम हे ददा। थोकन मैदान में रखे करो भइया हो। यहाँ सोगे बर बोल्डर। तोर आँखी कान नइ दिखत हे, बोल्डर ह। नइ दिखत आँखी कान ह। बोल्डर तरी म खुसरे हे, अउ ऊपर में नाचत हन त काला दिखही रे भाई? अब तैं चश्मा लगा हस, अब हम लगाए तेन त हमू नइ दिखतिस। तहूँ लगा हस रे। तोर आँखी में नइ दिखत चश्मा? एक बार मारे त मारेस। अइसे? नइ रखत त जात हँव। अरे, अरे रुक। बड़ा जवइया हो आज। नइ रखत त जात हँव। जा ना त कोन ला बनाबे। जात हँव। कोन ला बनाबे? आय? कोन ला बनाबे, जा। नइ रखत हे, नइ राखव। नइ राखस। नइ राखव। नइ राखत त मत रख दाढ़ी। ए! 50 झन मोर बर। कोन हे तोर बर? ओ। कोन बनाही तोला? 10 डउका। ए! तेरे कहाँ के? देखत हव एखर अन्याय ल दाई ददा हो। हैं? 10 झन बोरियावत हे कस रे। ओ, कुर्सी वाले हा। चुप, तो नहीं। शिव, देख भाई, एक तो मरे जी बर हमन दोनों भाई हवन। हवन भइया। है ना? हव। अतका कन खून ल छोड़े एक चिपका। चिपका तब मैं आए हँव। तब तैं यहाँ हस। अब मैं छोड़ा तब आइस। ओमन हमर भांचा के समान हे। भांचा भोजला थमी मन छोड़े तभे त आहे। एक बात हे। हैं? हव। देख शिव। ओए। तैं मत राख किथस, नइ रहँव किथस। नइ रहँव। काबर? हैं? मारथस कहिके। तैं मारथस अड़बड़ मोला। देख भाई, तैं जाए के जाबे। हाँ। फेर ले जा, किसे जाबे देखथँव। जात हँव। वाह, सही रेंग दिही का रे? नइ रखत तैं मत रख। अरे आ भइया। आय? आ कहत हँव का? अउ जादा दिन बर नइ कहत हँव। त? राख ले जोड़ी, राख ले पिंटू के पापा। अब का कहत रहेंव का पिंटू के पापा? देख, तैं कइसे मोर राखे किथस भाई? जादा दिन बर नइ कहँव। एती, हाँ। जादा दिन बर थोरे कहत हँव। अरे भाई, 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 हाँ। एला सोच रख। हरू गरू खोवत ले कहत रहेंव वो। हाँ? हरू गरू को। बस रे, मैं आज तक के दाई मन ला, दीदी मन ला देखे रहेंव हरू गरू होवत। अब तैं हा बेटा जादा हरू गरू खोवत राख ले किथस रे? कुछ फबथे तोला? हमला फबत तभे त कहत हन, अमली टीम हरू गरू हो लेबो तभे जाबो हम वो। हट! एती आ। तैं मोला चार झक में मार गारी खवाबे रे। कोन हा? तैं हा? हम हो लेबो तभे जाबो। करम छाड़ दी तथा। तैं हो लेबे जभे। हाँ। फेर राखे लगही। फेर राखबे त राख ले पिंटू के पापा दे। फेर पिंटू के पापा। अरे मैं राखे के राखहूँ। फेर सुन ना पहिली बात ला। सुनाबे त। तैं काबर हरू गरू खोदे किथस, मोला समझ नइ आइस भाई। आय? समझ नइ आत हे बात ह। तोरे नाम लेके समझ नइ आवत महूँ ल तेन ह। कइसे गा? मैं तोला ये पूछथँव। का पूछथस? बइला भैंसा जोड़ी होथे त नइ होवय? जोड़ी होथे भइया। आय? हव। स्त्री पुरुष के जोड़ी होथे त नइ होवय? जोड़ी होथे। कुकुर कुकुर के जोड़ी होथे। होथे मोर भाई। आय? हव। त आज भर, ए रात भर, हाँ। ए मंच में, ए मंच में हमर दोनों झन के जोकर जोकर के जोड़ी रहिथे, ओतनी बनही का? अरे बन जाही मोर भाई। इही जोड़ी ल केहे। अइसे? हरू गरू बात केहे। हाँ। आय? हाँ, हाँ। जे दिन के नाच लगिस। नाच लगिस भइया। बलदाऊ भइया मोला फोन लगाइस। लगाइस, लगाइस। कि शिव, हाँ। अमली टीम नाचा मोर लगे हे। लगे भइया। ओतका बेर ले मोर मुड़ में होगे गरू। अइसे? हाँ। हाँ, हाँ। काबर होइस गरू? गरू। तैं बेईमान गरवा चरावत हस, भैंसे चरावत हस। अरे भइया, मैं राउत के जात हँव, भैंसा नइ चराहूँ त बधिया चराहूँ। अइसे बताथस नहीं। भइया हो, हमर जात राउत हे गा, बरदी पहाड़ चराबो दादा, त सुरा बधिया चराहूँ मैं। तेरे कहाँ के त तैं घर में रहस नहीं। हाँ भइया। मोबाइल लगाबे त मोबाइल लगे नहीं। वो तो का कहिथे बताओं, नंदिया तीर में भैंस रहिथे। हाँ। त मैं का कहिथँव? का कहिथस? अरे आम खाते हो संगवारी हो, अरे आम खाते हो तो अंगूर खाए करो हो, अरे आम खाते हो तो अंगूर खाए करो, अरे आत्मा राम से मिलना है भइया तो नंदिया किनारे आए करो। काबर नंदिया तीर में भैंस मन बुड़थे संगवारी हो? त इही डहर एखर भैंस के नदिया तीर हे, ये पीठ हे। भैया, करिया करिया मोर बिजार रहिथे। हाँ, हाँ। त वो बिजार ले ना, हाँ। पिछवाथे नहीं त चर्रत ले, चर्रत आय। अबे ते मोर पीठ, महिया तोर बिजार पड़वा। का इसने ओकर मुड़ दिखथे? सुने कहीं के अंधरा। भैया। त सुने। ओए। हरू गरू के बात ल कहेस। बता शिव। आज वो दिन से होगे रिहिस मोर मुड़ में गरू। गरू। ये मोर कार्यक्रम अच्छा निकल जाय भैया आत्माराम। सही बात भैया। मैं बिहनिया कन हो जाहूँ हरू। हरू। एक नंबर भैया। तोला मार परे शिव। ते हा का जानबे उठवा। वाह। ते सिलवाय हस। मैं सिलवाय हँव। कहाँ सिलिस तोला? आय? कहाँ सिलिस? मोर दनिया बिरनपुर में सिलिस हे। अइसे? हाँ। ठीक हे भैया, ते सिलवाय त। ले चल त दादा। चल ठीक भैया। ले चल। धन्य हमर मन के भाग्य भैया। धन्य हमर मन के किस्मत आत्माराम। अउ धन्य हमर मन के तकदीर शिव। हाँ भैया। ए अमलीडीह के माटी चंदन बरोबर हे भैया। ए अमलीडीह कहिथे गाँव ला। अमलीडीह। अमलीडीह। हाँ। अमलीडीह के माटी चंदन बरोबर हे भैया। एला हम लगाबो अपन माथा म तिलक भैया। ये धरती मैया ला हमर दोनों भाई के तरफ से, तरफ से। अउ हमर संगीतकार भैया मन से, दूसरे तरफ से। अउ हमर नचैया मन से। हैं? कइसे चुप हो गे सब? कहा था गो? हमर नचैया मन के तरफ से। तरफ से। अउ हमरो मन दोनों झन के तरफ से। ये धरती मैया ला बारंबार प्रणाम हे भैया। अउ ये गंगा में भैया, आय? ये मन गंगा हे भैया। ये गंगा हे? हाँ। काय? गंगा हे किथस? हाँ, ये मन गंगा हे। गंगा मन के कइसे मेछा रहिथे गो? हट! घर मन के मेछा ल खबले कहि दिस। अरे नहीं कहा था गा। ये देख। आय। ए बबा के मेछा पक्का पक्का दिखाथे। ओ मन देवता के सम्मान हे। उही नहीं कहा देवता, ठीक हे। एहू मन देवता हे। एहू मन देवता हे। एहू मन देवता हे। चल ठीक हे, कोई बात नहीं। एहू तू के मन देवता हे। सबो डहन के मन देवता हे। देवता भैया। अउ। आय। ले त देवता त। आय। कइसे कहूँ? ए देवता मन के ना, हाँ। हम गंगा ए बतोर हे भैया। ए गंगा ए भैया। ए गंगा में हमन ला नहाना जरूरी हे। नहाबो का? काबर अतेक पसनिया गे ना? हाँ। ते हमन ला एला पाप ला धोना हे भैया। ले जल्दी धो त। इही गंगा में भैया लाख दू लाख रुपया धर के गंगा तीरी जाथे भैया। जाथन भैया। त हमन 1 रुपया धर के नइ आहन। नइ आहन भैया। माँ कसम, मैं कसम खा कहत हँव, 1 रुपया धर के नइ आहन। काबर मोर सेती चुछुट्टा ताय? तेरे कहा के चुछुट्टा। दाई दीदी हो, मैं दसेला बर नाचे लगे रहेंव। ये दोगला ल 500 रुपया दे रहेंव। चार झन दारू पी दिन, मोर पइसा ल दे नइ हे। त मैं कहाँ के पइसा लाहूँ दाई हो? तुही बताओ भैया हो। दाई पियल के हे त पियन। अच्छा? हाँ। जा तोला मार, मैं कहा था मारबे जान सही। अरे! भारी पावर हे दादा। का समझथस? मारे के त मारा गेन। अब कोन चल तो कूदबे मरबे? नहीं मरन हम, वाह। मरबो। त अइसे? तेरे कहाँ वहाँ जाबरन मारल दौड़त बपरा ला। शिव, ओहे। ज्यादा समय नहीं लेन भैया। नहीं लेन भैया। चल शुरू करबो भैया। ले चल, चल शुरू कर। हाँ। अजी सरस्वती ने स्वर दे दिए। स्वर दिए। अजी सरस्वती ने स्वर दे दिए के दीजिए गुरु ज्ञान। ज्ञान। माता पिता ने जन्म दिए, रूप दिए भगवान। माला टोपी सुमारनी। सुमरनी। अजी माला टोपी सुमरनी की गुरुदेव बख्शी। पालनी पालनी पग बंधा। बंधा। चरण नवावनी। हे बपरा हा। मैं दिमाग खराब मत कर यार। वाह। एक तो सुतन दे, नी जागन दे। कैसे? सुते हन नींद ला खराब कर देथस। तो ये भी खराब हो। अरे कहाँ ते ही अता? कस रे? अरे कमन चिल्लावत घर में का शिव। चिल्लाथे कि ओए। देख भैया, मैं भगवान के जैसा नाम लगे हूँ। ए दाई दीदा मन कहाथे। कइसे? ये बड़े जोक्कड़ दाढ़ी वाले कहि डरिस भगवान के भजन ला। कहि डरिस। अब ये टूरा कइसे कही नहीं कहाथे कि कहात गा? त मोला का क्यों? ये मन हमन देखे ला हे भइया। मोला देखे ला हे। अरे हमन नाव देखे ला हे मन। ले देखाव। वाह। ले देखा ना। ले देखा। कतका देखइया ले देखा। देखइया ले। ओसने तनियाबे रे। देखे ला हे कि ते देखा के हे। ओइसन नहीं भइया, ए मुखाग्र सुने बर आहे मन गा। अइसे नहीं कहा। हाँ, ए बोली के भाषा सुने बर छत्तीसगढ़िया ला। अइसे? हाँ। त मने ते सुना डरे हस। मैं सुना डरे हँव। मोर ह बाँचे हे। तोर बाँचे हे। ए दाई ददा मन मोर मुँह ताकत हे। तोर मुँह ताकत हे। ले चल त फेर महूँ सुना देथँव जइसन बनही तेन ला। हाँ, जल्दी ले। आए, ले चल जल्दी कर। हाँ। सुनत हस आत्माराम भइया। ओ भइया शिव। तो माटी के मटकुलिया बना ले मोरे भइया। बना ले मोरे भइया। तो माटी के मटकुलिया बना ले मोरे भइया। अरे बिना ढेंकी के गाए। गाए रे। तो 21 दिन ले चारा चरा ले भइया। अरे कोरी भरे बछरू। अरे सब बात ह बनथे संगवारी हो। माटी के मटकुलिया बन गे, कोरी भर बन गे, अब बिना ढेंकी के गाय हे। कस रे, कोन मेर तैं बिना ढेंकी के गाय रे? हम देखे हन। कहाँ देखे हस? अमलीडीह में। हैं? अमलीडीह में। हव का, अमलीडीह में बिगर ढेंकी के गाय हे? हवय दाई हो? हैं? नहीं देखे। नहीं हे। चाची। तुमन देखे हो बिना ढेंकी के गाय? ये मन देखेन कहाथे। कोन देखे पहिली बता। वाह। ये तरमीर तरमीर करथे, मिर्गी आय का। हम तो देखे हन। काय देखे हस? बिना ढेंकी गाय हम देख भाई, ये मतलब पूछत हन, तहूँ मन नहीं देखे हँव कहाथे। ना मैं तोर संग के भाई हँव, बड़े भाई हँव। महूँ नहीं जानँव शिव। महूँ नहीं जानस? महूँ नहीं जानँव, तभे तोला मारथँव। मगर मैं भर जानथँव। तैं जानथस? माटी के मटकुलिया बना ले। बना ले भइया। बिना ढेंकी के गाय। कुकरी के ढेंकी रहिथे का, मोला पहिली बता। कुकरी के ढेंकी रहिथे दाई ददा हो? आय? कुकरी के ढेंकी रहिथे अंधरा। अपन के बड़े भाई नहीं कहे अंधरा कहिके। नहीं का? हाँ। रात दिन तोर घर के ठन कुकरी कुकरा हे। मोर घर तो बिकट अकन हे। त देखे हस का दिन? नहीं देखे हँव। आय? बिना ढेंकी के गाय कुकरी। कुकरी हे भइया। अब 21 ठन 21 दिन ले सेवा बजा ले। बजा ले। कोरी भर बछरू बियाए। बियाए भइया। जब तक 21 दिन ले अंडा नइ सेही कुकरी हा। हाँ, हाँ। अउ पिला ल फोरथे त कोरी भर ले जादा घलो रहिथे मोर भइया शिव। बात ह ओतकेच हे भइया। ओतकेच हे भइया। अउ ले चल जहाँ कहाँ जा एक बार जयकारा बोलाना हे भइया। ले चल जल्दी जयकारा लगा। मैं? ये तहीं लगा ले। तोला नहीं आए? आथे। चलो भइया हो, दोनों हाथ जोड़ के ताली बजाना हे। जे राम नाम में आलसी हे, वो जयकारा नहीं बोलाही, ओला कहिथे भोकवा। भोकवा। अउ जे राम नाम में जयकारा बोलाही, ओला कभी नहीं होवय लोकवा। लोकवा। त हम दू प्रश्न बता देन दाई दीदी हो। यहाँ देखा था सही में गो। आय। बड़े बड़े हे गो। अरे झन पूछ भाई। ले चल। ते होत बिहने नहीं, सरसों तेल धर लेबे, अउ मोर गोड़ ल अच्छा सोटबे भाई। बोल ना। पिराही त। ले चल, ठीक हे। बोलो सरस्वती मैया की। मैं वजह देखत रहेंव, अच्छा ऊँघात हे। लोकवा मारही दाई तोला कहूँ। सही बात में। अउ मुँह म तो दाई ताली पीट ले हो। चल। ये बात, सही बात भइया हो। चलो। कतका मजा हे, देखा था जयकारा में। सही बात हे। राम नाम के जयकारा में इतना मजा हे। मजा हे भइया। आय। हाँ। त ओखर से बढ़ के का चीज चाहिए? का चीज चाहिए भइया? ले चल जल्दी चल। एला गंगा कहिथे गा। हे आत्माराम। ओए भइया शिव। अरे एला जमुना कहिथे गा भइया। एला मथुरा कहिथे गा। अरे एला काशी कहिथे गा भइया। सही बात हे भइया शिव। चलो। ले चल। डुबकी लगा लो गा विषधार। डुबकी लगा लो गा विषधार। गंगा कैसे गा मोरे भैया। गंगा कैसे गा मोरे भैया। हे डुबकी लगा लो गा विषधार में। हे डुबकी लगा लो गा विषधार में। कहाँ जाबो गंगा गदौरी, कहाँ चारों धाम गा, कहाँ चारों धाम। कहाँ जाबो हम गंगा गदौरी, कहाँ चारों धाम गा, कहाँ चारों धाम। कहाँ जाबो हम गंगा गदौरी, कहाँ चारों धाम गा, कहाँ चारों धाम। कहाँ जाबो हम गंगा गदौरी, कहाँ चारों धाम गा, कहाँ चारों धाम। हमर बर गंगा गदौरी, सही बात है भैया। धाम गा, हमारे बर गंगा गदौरी, चारों धाम गा, चारों धाम। भैया शिव, ओए। देख तो भैया, कहाँ हम जाबो गंगा गदौरी? कहाँ जाबो काशी धाम भैया? कहाँ चारों धाम भैया? नहीं जा सकन भैया। ई हमर बर गंगा गदौरी हे भैया। इही हमर बर चारों धाम हे भैया। चारों धाम हे शिव। अइसना गंगा ल हम छोड़ के नहीं जान भैया। नहीं जान भैया। एला मथुरा कहिथे गा। भैया। ओए। एला काशी कहिथे गा भैया। सही बात हे भैया। एला जमुना कहिथे गा मोर भैया। अरे एला गंगा कहिथे गा मोरे भैया। चलो डुबकी लगा लो।